चलो चलो वो तुम्हारी आओगी घर में। ऐसे ही चलोगी, कुछ कहते हुए चलोगी तो कैसे चलोगी बताओ ना। इनका सबका बताओ क्या बता रही हो। सबका जू भरेगा लेकिन हमारे जू नहीं भरा। हेलो हेलो, हमारे नहीं भरा। हम आए हुए रानीगंज प्रशासन से निवेदन करेंगे, थोड़ा एक बार आप लोग गलिया बाड़ू हमार ललिया देखना यारावा के कैसन भइल बहलिया पढ़ता बेचैनी दादा मुश्किल भइल बा जीना जीना ले लो पुदीना पुदीना हाय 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 अरे लेला पुदीना लेला पुदीना लेला पुदीना बरिया आई पानी तोहरा गलिया केने बाड़ू हमर ललिया देखना यारावा के कैसन भइल बहलिया अरे बाबे चैनी दादा मुश्किल भइल बा जीना ले लो पुदीना पुदीना हाय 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 अरे ले ला पुदीना ले ला पुदीना ले ला पुदीना बरिया के ले ला पुदीना तनिया के हसीना अरे पुदीना तनिया के हसीना निकला ना निकला जल्दी घर से बाहर हो निकला ना निकला जल्दी निकला ना बाहर हो मिल खातिर आइल देखा गाँव के ला भरा हो जनतनी बरम बाबा झकर कराई दस्तना नवते हमारा मिलनवा ये राम नहीं यही बेरा हम दादी दे पारा नवा की बेटी बेटी गावत जनवा ये राम अहे आइल बड़ा तू ले हो अरे भीतर कमान हमर हिले हो कराई बात दुख बड़ी होई मेरी मैया अर्जन मेरी भैया आ गई है भैया अरे जय मीर दैया अजय भैया जय मीर दैया अरे बालता बेचैनी दादा मुश्किल भइल बात जीना ओ जीना ले लो पुदीना पुदीना हाय अरे ले ला पुदीना तनिया के हसीना ले ला पुदीना हो ले ला सबका सब सामान मिल गया बिया भी चाय पिया मेला में गुरही जलेबी ले यहाँ गरम में छना तो होई तेलावा में ले यहाँ गरम में छना तो होई तेलावा में गुरही जलेबिया